का भइल राहुल, नाराज बाड़ा? नहीं नहीं, बहुते खुश बानी। मालूम बा तू लेट आयल बाड़ू। सॉरी उ कहा ना। बस बस बस, हमके मालूम बा तारा लगे कोई न कोई बहाना हुई जेकरा सुना के तू हमके मना लेबू, राइट? प्लीज सॉरी, माफ कई दा। अगला बेर से लेट नहीं करब, आई प्रॉमिस। जाने लू, हम तहरा बदे अपन जरूरी मीटिंग छोड़ के आयल बानी। आई नो। छोड़ा, अभी बतावा ऐसा कौन सा जरूरी काम पड़ गई जैसे तू हमके यहाँ बुलौले हुआ? जस्ट वॉच। हम ना समझनी। उ कहा ना, हमारे स्कूल टाइम के बेस्ट फ्रेंड रीना पूरा 4 साल बाद मुंबई से लौटल बिया और तो से हमके होके मिलावे के बा। का हम तहारू फ्रेंड के खातिर अपन मीटिंग छोड़ के आयल बानी? देखा राहुल, उ हमार बेस्ट फ्रेंड बिया और हम ओके तोहार बारे में सब कुछ बतौले बानी और उ तो से मिले के चाहती है। अरे पर अब ये काहे? हमनी कब उसे फ्री टाइम में मिल सकेनी ना? पता नहीं है कि कब तक उ यहाँ बिया, सोचनी आज ही मिला दी। वाह, का सोच बा। उ तबा रीना। हाय, हाउ आर यू? आई एम फाइन, तू कैसन बाड़ू? बढ़िया, आवा बैठी। रीना ई बाड़े राहुल, राइट? राइट, राहुल ई बिया। रीना तार स्कूल लाइफ के बेस्ट फ्रेंड मुंबई से 4 साल बाद लौटल हैं। राइट। वाओ राहुल, तू तो हमरा बारे में बहुते कुछ जानेला। जी हाँ, सुमन ही तोहरे बारे में बतौले रहनी। वैसे मुंबई में का करेलू? हम फैशन डिजाइनिंग। और ये रहुआ? राहुल के कंस्ट्रक्शन के बिजनेस बा। ओह ग्रेट। तू लोग बात करी जा, हम तू लोग बदे कॉफी लेके या आते हैं। श्योर। तरीना कैसन लगले राहुल? स्मार्ट तो बाड़े ना? बहुते स्मार्ट बा। कितना साल हो गए पूरा रिलेशनशिप? 3 साल हो गइल बा और ये हमनी 6 महीने के बाद शादी भी करे जाता नहीं। ओह रियली? यस डियर। ना करी है। व्हाट? हाँ सुमन, ई लड़का स्मार्ट ना, बहुते स्मार्ट बा। मतलब ही तू ऐसे बहुते प्यार करेलू, पर ई लड़का लॉयल नहीं खेबा। का बकवास कर रहल बाड़ू तू रीना? हम राहुल के 3 साल से जानता नहीं। ही लव्स मी और यू हमरे बदल लॉयल बा। तहार ना मुंबई जाए के बाद दिमाग खराब हो गइल बा। देखा सुमन, ई रीना के नजर बा और ये रीना की नजर कबो धोखा ना खा सकेला, वो भी केहू मर्द के जात पहचाने में। ये भी हम प्रूफ कर सकेनी ये लड़का लॉयल नहीं खेबा। का बोल रहल बाड़ू यार? शर्त 5-5 हजार के हम तो के प्रूफ कर सकेनी। ओके चला लागल सर, पर हमके पूरा यकीन बा तू हार जाइबू। ओके देन आई एम प्रूव इट। इला तू लोग के लिए गर्मा गर्म कॉफी। थैंक यू। ओ बाबूजी के फोन। हेलो, हाँ बाबूजी, रेस्टोरेंट में हई। व्हाट? अभी? बाबूजी प्लीज। ओके बाबूजी, हम आवत नहीं। ओके बाबूजी। का भइल? गाइस हमके जाए के हुई, बाबूजी बहुते गुस्से में बाड़े, हमके अभी घर बुलावले अरे पर बाड़े। बतावा तब भइल का? उता घरे जाके ही पता चली ना। हम तो नी से मिले आयल बानी और ये तू जाता रू। ट्राई टू अंडरस्टैंड रीना, तू तो जाने लो बाबूजी के गुस्सा के। प्लीज आज मैनेज करीला। अरे पर कॉफी तो पी के जा। कॉफी कॉफी तू लोग पीला। पर हम तोरे भरोसे आयल बानी, हमके घरे के छोड़ी। घरे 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 तो के राहुल छोड़ दी है। राहुल तो के हमार कसम, तू रीना के घरे छोड़ दिया। वो सब तो ठीक बा, पर परवर कुछ नहीं राहुल। राहुल तू रीना के घरे छोड़ दिया, हमके जाए के पड़ी। बाय बाय गाइस। ओके ला तू कॉफी फिनिश कर। राहुल तार गाड़ी चला के मजा आ गइल। नाइस कार। थैंक यू। ई हमार घर। ओह चला अंदर चली। नहीं यार, हमके जाए के बा। तू सुमन के बॉयफ्रेंड हुआ, मतलब कि हमरो फ्रेंड हुआ। और ये वैसे भी रेस्टोरेंट के कॉफी में इतना मजा ना आयल। चलो हम तो क्या अपन हाथ के कॉफी पिलावत हैं। थैंक्स रीना, बट हमके अभी अर्जेंटली कहीं जाए के बा। ओके, हम सुमन से कह दे कि तार राहुल हमार घरे आवे से मना कर दिले कि उनके हमार कॉफी में कौन दिलचस्पी नहीं के रहल। फिर तू जाना और तार सुमन जाने। अरे यार सोच ला, बहुते लड़ी तो से। अच्छा चली। दैट्स गुड आइडिया। हाँ, वेलकम टू होम। ई रहल हमार छोट चुकी गरीब खाना। नहीं यार, ये तो बहुते खूबसूरत बा। और ये तार फैमिली के लोग
हमार फैमिली वालन हम उनका से अलग रहे काहे? बा कुछ रीजन। वेल तू बैठा, हम तोहरा बदे कॉफी लेके आवतनी। ओके। इला तहार कॉफी। थैंक यू। राहुल सुमन बतावत रहली तू लोग बहुते जल्दी शादी करत अड़ा। हाँ, प्लान तो यही बा, तनी अपन बिजनेस बढ़ा ली ओकर बाद। ओके, एगो बात पूछी? हाँ पूछी। का तू सुमन के साथ खुश बाड़ा? बिल्कुल खुश हई, इनफैक्ट बहुते खुश हई। हमने एक दूसरे से बहुते खुश हई। का सुमन तो के खुश रख पावेली? का मतलब? मतलब ऊ खुशी जे एगो लड़की लड़का के देतिया, अपन मन के खुशी, अपन तन के खुशी, का सुमन ऊ तो के दे पावेली? हम सुमन के तन से नहीं, ओकर मन से प्यार करतानी। एकर मतलब तू झूठ बोल रहल बाड़ा। सुमन तो के ऊ खुशी ना दे पावेली जो तो के चाही। तू कहल का चाहतड़ू? हम कहल नहीं, करल चाहतनी। हम जिंदगी के असल सुख देहल चाहतनी। हम एगो ऐसन खुशी देहल चाहतनी जहाँ सुमन तक का खुद के भी भूल जाइबा। ई का कर रहल बाड़ू रीना? तू सुमन के दोस्त बाड़ू और हम ओकर बॉयफ्रेंड ना। उसे का फर्क पड़ेला राहुल? तू जैसे लड़का के खुश करे बदे हम जैसे लड़किन के ही जरूरत पड़ेला, और ये हम तहार हर जरूरत के पूरा करब। बस तू हमारा साथ देते जा, और ये फिर देखा कितना मजा आई। रीना, ई का करताड़ू रीना? एके महसूस करा राहुल, फिर तो के हर गलत काम सही लागी। रीना, और ये भाई का चला था आजकल? बस बढ़िया, तनी सा बिजनेस बढ़ावे के प्लान बा हमार। अच्छा, कब से? भाई केकर मैसेज बा? केहू ना यार, उ सुमन हमार पीछे पड़ल बिया। भाई बच के रहिया ऐसा लेकिन से। और ये बताओ सब बढ़िया बा ना? बस सब बढ़िया। सुमन, हाँ रीना बोला। और ये जाने मन का हो रहल बा? कुछ ना यार, बस सब ठीक बा। का बात बा? बड़ा अपसेट से लागत रू। कुछ नहीं यार, बस ऐसे ही। तू सुनावा। हमार छोड़ा, तू बतावा तू इतना अपसेट काहे बाड़ू? यार बात ई बा कि हमके राहुल कुछ दिन से अवॉइड करता। हम ओके कंटिन्यू कॉल भी करता नहीं, मैसेज भी करता नहीं। ना तो वो हमार कॉल रिसीव करता और ना ही मैसेज के जवाब देता। ओह, त ई प्रॉब्लम बा। हम पहले कहत रहनी ना उ लइका लॉयल नहीं खे, और तू बाड़ू की। शट अप यार रीना, तू अभी उहे अटकल बाड़ू। रीना अटकेली नहीं, अटकावेली डार्लिंग। ना तो वो अपन दावा भूल सकेली और ही ना लगावल शर्त। कुछ बोल रहल बाड़ू यार। हो सकेला वो कोनो प्रॉब्लम में फंसल बा या कहीं बिजी हुई, पता नहीं का हो रहल बा यार। तब पता कर। पर वो कैसे? काली ठीक 4 बजे राहुल के घर आ जाई है। अच्छा, उसे का हुई? तोके पता चल जाई कि तहार राहुल कहाँ बिजी बा और ही तोके काहे अवॉइड करेला। काली ठीक 4 बजे राहुल के घर आ जाई है। ओके बाय। रीना, राहुल। हाँ सुमन, सुमन तू यहाँ? सुमन, सुमन हमार बात सुना। बस राहुल बस, अब तो अपन सफाई देवे के कोशिश करबा जेकर कोनो फायदा ना हुई। काहे कि हम अपन आँखी से साफ साफ देख लेले बानी। सुमन बात ऐसा नहीं खे बा। जस्ट शट अप। ई सच कहत रहली, तू हमरा बदे लॉयल नहीं हुआ। एकर एक नजर तोहरा के पहचान गई और ये हम 3 साल में ना पहचान सकनी। काहे कइला राहुल? तू ऐसन काहे कइला? हमार बात तो सुना। जस्ट शट अप। इट्स ओके सुमन, जस्ट काम डाउन। आई हैव प्रूव माय पॉइंट। और ये लड़का तोहरे बदे लॉयल नहीं खेबा। चल अब निकाला हमार शर्त के पैसा। शरत? ई सब तू खाली एगो शरत बदे कइले बाड़ू। हम तो के बचौनी है, तू ऐसे शादी करल जात वाह, रही।
रीना वाह, का कमाल के प्रूफ कर ले बाड़ू। थैंक्स। एगो सहेली की जिंदगी बचावे के बदे एगो सहेली की जिंदगी उजाड़ देलू और ये सब प्रूफ करे के रहल था कौनो और तरीका से प्रूफ कर दे तू। लॉयल्टी खाली प्यार में नहीं, दोस्ती में भी होखेला। आज ई बंदा लॉयल नहीं खेबा त तू लॉयल नहीं खे बाड़ू। तू दोनों जने मिलके हमार जिंदगी बर्बाद कर देलू, हमार भरोसा तोड़ लू। नाउ जस्ट गो टू हेल। अरे सुमन। सुमन